बुधबारी होरमारिन एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना कत्थसोर पुथी ता कत्थडंडिन बचतओन। आ कत्थडंडी ईद हिके एन्देरगे बरचकी नैहर। एरा ई कत्थडंडी जे रई अदिन टूड़ुस, पाड़ुस, सॉरी, जे कत्थडंडिन टूड़नर आरिन पाड़ुर बअनर, हाँ। और ने खीरी गुट्ठिन टूड़नर, लीला गुट्ठिन अदिन आरिन टूड़ुर बअनर, हाँ। तो ई जे कत्थडंडी रई, आ कत्थडंडी गही पाड़ुस सुरा उराँव तलदस। एरा, सुरा उराँव जे रअदस आस बीएस कॉलेज ता सरकारी प्रोफेसरस रहचस, अक्कुन आस रिटायर मंजस केरस, हाँ। तो ई नीम एकअम बैच नू 2019, हाँ, 19 ती पहिले पढ़आ लक्कर, या तो फिर 19-20 गाटी ने पढ़चका रहचकर बीएस कॉलेज नू आर अख़आ ओंगदर का सुरा उराँव ने तलदस, हाँ, सुरा उराँवस जे रहचस, आस कुँड़ुख़ डिपार्टमेंट ता प्रोफेसरस रहचस, आसिम ई कत्थडंडिन टूड़का रअस। तो एन हूँ एका बारी बीएस कॉलेज नू बचआ लक्कन, आ बारी आस गने पढ़चका रहचकन, आस हूँ एंगन पढ़ताचका रहचस। तो आस गही इजदिम टूड़का पाड़का कत्थडंडिन इन्ना नाम अख़ओत का आस एन्देर कत्थडंडी नू तेंगना गही चिहुट नंजका रअस। तो नाम दिरी मल ननर की ई कत्थडंडिन बचओत, हाँ। तो एरा कत्थडंडी रई एन्देरगे बरचकी नैहर, यानी कि मतलब एन्देरगे प्रश्न मना लगी, मला एन्देरगे बरचकी नैहर ई कत्थडंडी रई। तो ई कत्थडंडिन नाम बचओत अदी ख़ोख़ा इदी गही अर्थन अख़ओत का ई कत्थडंडी नू एन्देर कत्थन तेंगना गही चिहुट नंजका रई, हाँ। तो एरा ई जे कत्थडंडी रई आद एन्देर, आइये जोखा नू मतलब 11 क्लास वालर गे बचआ गे मनी। मुन्दा ई कत्थडंडी जे रई ईद एन्देर कंपटीशन परीक्षा गुट्ठी नू हूँ मेन्ता बरई ई कत्थडंडी ती, हाँ। तो एन घोखदन का नीम जे 11 क्लास नू रअदर आर हूँ बचदर हन और नीकिम बीए जोखा नू रअनर चाहे नीकिम कंपटीशन गुट्ठी तैयारी नन्नर तो आर गे हूँ ई कत्थडंडी जे रई आद अकय महबागर कत्थडंडी हिके, हाँ। तो नाम ई कत्थडंडिन अक्कुन मेनोत, हाँ। एरा कत्थडंडी एकासे रई। एड़पन सुना नंजकी नैहर बरचकी तेंगय हीरा कालोय का मला। एन्देर बदे नैहर बरचकी, यानी कि जे पाड़ुस रअदस आस मेन्ता मेना लगदस तंग्है बेंजरका आली गने, हाँ। एड़पन सुना नंजकी नैहर बरचकी तेंगय हीरा कालोय का मला। एन्देर बदे नैहर बरचकी, एन्देर कारण रहचा जे नीन नैहर बरचकी, हाँ। सईस एंगन किबी, एरखो एंगन कोड़ी, जिया एंग्है सयाँ टुटरा केरा, यानी कि सईस एंगन किबी, इसन सवाल गही जवाब ख़क्खरआ लगी का सईस एंगन किबी, एरखो एंगन कोड़ी, जिया एंग्है सयाँ टुटेरा केरा, यानी कि एड़पा नू एन्ने लेखा कत्था मनी का सईस हूँ एंगन किबी और एरखोद हूँ एंगन कोड़ी, जिया एंग्है सयाँ टुटेरा केरा, तंग्है जुड़ी आलस, यानी कि तंग्है बेंजरका आलसिन ईद बआ लगी का सईस एंगन किबी और एरखो एंगन कोड़ी जिया एंग्है एन्देर एड़पा ती टुटेरा केरा सैयाँ एन्ने बअर की आद तेंगा लगी, हाँ। सेहे बदे नैहर बरचकन, यानी कि एन्ने लेखा कारण रहचा अदी करने एन एन्देर नैहर बरचकन एन्ने बअर की जे रहचा, पाड़ुस गही मतलब ख़ई आद तेंगा लगी, हाँ। इसन मानी कत्था मल्ला का पाड़ुस गही दिम खीरी हिके, मुन्दा आस एकअम बेसे खीरिन पद्दा खेप्पो नू ईरका रहचस अन आ कत्था नुम इसन तेंगना गही चिहुट नंजका रअदस पाड़ुस, हाँ। एरा, एड़पन ता अयंगन ने सेवा ननो तेंगय हीरा कालोय का मला, एन्देर बदे नैहर बरचकी, यानी फिन आस बआ लगदस का एड़पन ता इंगियोन ने सेवा ननो तेंगय हीरा कालोय का मला, एन्देर बदे नैहर बरचकी एन्ने बअर की फिन आस बअदस, हाँ। इमदिम ननोय हुदा मला चलरओ जिया एंग्है सैयाँ ख़चेरा केरा, यानी कि नीन इमदिम नीन बओय, इमदिम नीन हुदा चलाबओय का नीन एंगन का किर्रय कलय गुचय ससरयर तो एन मल कालोन, इमदिम हुदा मल चलरओ, यानी नीन इवंदिम बओय, इवंदिम पंच पड़हा ननोय, मुन्दा एन मल कालोन, निंग्है मल चलरओ का नीन एंगन होओय और एन चइल कालोन। आ कत्थन इसन जे रई आद बआ लगी, हाँ। सेहे बदे नैहर बरचकन, नीन इवंदिम बओय, नीन इवंदिम पंच पड़हा नन्तओय, एन नैहर ती ससुरैर मल कालोन, एन्ने बअर की आद बआ लगी, हाँ। आलर गा बअनर बअनर, नीन हूँ गा बअदय सैया, सेहे बदे नैहर बरचकन, यानी कि आलर गा नन्ना रकम गही बअनर, मुन्दा नीन हूँ बअदय, आ कत्थन एंगन मल सहारई, आगे ना एन नैहर बरचकन, अन्ने बअर की आद इसन तेंगा लगी, हाँ। आलर गा बअनर हेड़ा हिसगन ती, नीन हूँ गा बअदय सैया, यानी कि आलर जे हूँ बअनर दव मल दव, आर हिसगा ती बअनर, मुन्दा नीन हूँ गा आर आलर बेसे एंगन बअदय, आगे ना एन एन्देर नैहर बरचकन। एरा सिबा सीख चिआ तैया एड़पा, यानी कि जे रई आ एड़पन ता आ आली आद बई तंगड़ीसिन का एरा सिबा भाई, ईसिन नीन बुझाबआ चिआ, ईसिन एड़पा तैया चिआ, आ कत्थन इसन आद बआ लगी, हाँ। तो एरा नाम ई खीरी गही गुद्दा कत्थन अख़ओत, हाँ, का ई खीरी नू एन्देर कत्थन बाचका रई, हाँ। का इया जे रई आ मुक्कद बई का मतलब, सुरु नू गा इसन आलस बअदस का एड़पन सुना नंजकी नैहर बरचकी तेंगा हीरा कालोय का मला, एन्देर कत्था मंजा, एन्देर कत्था मला। ख़ने आद तंग्है आली जे रहचा आद नैहर चइल बरई। और इसन जे मेन्ता उतारा गुट्ठी मनी एड़ो मुक्का मेत मझी नू, तो आद हुरमी कत्थन तिंगी का एड़पा नू अयंग सईस पच्चो एंगन दव मल ननी, एरख़ोद हूँ दव मल ननी, आगे ना एन नैहर बरचकन, संगे संगे एड़पा ख़ोंड़हन ता, पद्दा ख़ोंड़हन ता आलर एंगन दव मल दव बअनर, चाहे एन जे भी रअदन, अक्कु एंग्है नैहर ससुरैर मंजा, दव रई अन्नु हूँ एंगन ससुरैर नुम रअना रई, मल दव रई मुन्दा अन्नु हूँ एंगन ससुरैर नुम रअना रई, मुन्दा आलर गा हुरमी बेसे बओर, मुन्दा नीन एंग्है जुड़ी आलस हिकदय, धरम आलस हिकदय, तो निंगन तो एंगन सहड़ा नन्ना चाहिए, मुन्दा आलर एकासे बआलनर आ कत्थन हूँ नीन मेन्ना लगदय और चलरआ लगदय। एंग्है जिया जे रई आद आ एड़पा नू का आ आलस गने इवंदा लोला ननो, आ करनेम एन्देर ई मुक्का आली जे रई आद एन्देर नैहर चइल बरई और आद कइहो ससुरैर कालना गही चिहुट मल ननी और एन्देर इकला हूँ मल घुखई। आस कयो धवा बरदस तंग आलस, मुन्दा आद मल काला बिद्दी और बई तंगड़ीसिन का एरा सिबा बुझाबआ चिआ, एन मल कालोन, ईसिन एड़पा तैया चिआ, एन्ने बअर की आद बई। तंग आलस मझी नू बअदस का नीन मल कालोय, सईस पच्चुन नी सिवा ननो, मुन्दा आद बई मला। आलर गही कत्थन मेनर नीन हूँ एंगन मलदव नन्दय तो एन्देर गे एन निंग्है एड़पा कालोन। आलर गा बअनर मुन्दा निंगन एंग्है ती मेनर की हुरमी बेसे कत्थन बुझुरना गही चाड़ रई, मुन्दा नीन मल बुझुरदय तो एन एंग्है जिया इवंदा निंग्है गने लोला ननो। आ कत्थन आद इसन एड़ो मुक्का मेत गही मझी ता कत्थन तिंगना गही चिहुट नंजका रई का इवंदिम एड़पा पली नू दुखे खिलपत रई, मुन्दा तंग्है आलस जे रअदस, आस अगर संगे मल चिओस तो एन्देर मुक्का गही इवंदा सवंग ख़क्खरो का आद ससुरैर एड़पा नू नन्नर गही एड़पा कालर की आद दव ले रओ। आ कत्थन इसन तेंगना गही चिहुट नंजका रई। हाँ, तो एन घोखदन का नीम कत्थडंडिन दव लेकन बुझुरकर हअन और कत्थडंडी निमा गे दव लग्गिया हअन। और एन पाड़ुस गही जे घोख रहचा आ घोखन एन पूरा नना अंकन हअन, एन्ने एन घोखदन। तो ढेर बग्गे धइन एंग्है वीडियोन एरा गे और वीडियो दव लग्गिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके। और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनलन सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धइन, होरमारिन दव माखा।